भारती म्यूजिक प्रेजेंट्स। चोले के चीज हवे वाला राजा लहंगा में के हवे वाला लहंगा में के हवे वाला भारती म्यूजिक प्रेजेंट्स। म्यूजिक बाय राजीव बाबू। धोरो न जोरे बानी लरकोरी उड़ल बरहिया न लगल या गोरे हे राजा पीस के पीबा का हो। धोरो न जोरे बानी लरकोरी उड़ल बरहिया न लगल या गोरे नहीं बानी कोनो गौवाला हा गौवाला हा गौवाला। चोली के चीज हवे बउवाला राजा लहंगा में के हवे बउवाला। चोली के चीज हवे बउवाला राजा लहंगा में के हवे बउवाला लहंगा में के हवे चोली के चीज हवे बउवाला राजा लहंगा में के हवे बउवाला। ओइसे न राजा करो बोल चोरी नहीं तो हमारा उसब जाई ढोरी जाका झूमर में तो तुड़ डाला चोरी राजा बना के रहो तनिका दूरी राजा बना के रहो तनिका दूरी। ओइसे न राजा करो बोल चोरी नहीं तो हमारा उसब जाई ढोरी जाका झूमर में तो तुड़ डाला चोरी राजा बना के रहो तनिका दूरी लागे ना चढ़े तो मन मोरा डरे धैले बचिता मोरा घौवाला हा घौवाला हा घौवाला। अरे चोली के चीज हवे बउवाला राजा लहंगा में के हवे रउवाला। चोली के चीज हवे बउवाला राजा लहंगा में के हवे रउवाला। चोली के चीज हवे चीज हवे चोली के चीज हवे बउवाला राजा लहंगा में के हवे रउवाला पियौरानु भोजपुरिया तू पूछ बाते बाते में तू ऐसे न रूस आशिक अनिल तू बिगाड़ो न मन हो के बरखैया गुडू तोहरे बाधन हो। ए पियौरानु भोजपुरिया तू पूछ बाते बाते में तू ऐसे न रूस आशिक छत्तीस तू बिगाड़ो न मन हो के बरखैया धीरे तोहरे बाधन हो। उमर बाको में न छोड़े लहमी मरता र तू नौवाला हा नौवाला हा नौवाला। ए चोली के चीज हवे बउवाला राजा लहंगा में के हवे बउवाला। चोली के चीज हवे बउवाला राजा लहंगा में के हवे बउवाला। बजरंग डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मीरपुर।